पंज साल लॻातार असां जतो जेद कई फिशर फोक फोरम ऐं नेठि असां इहा कामयाबी मारी छो त इहा असीं सम्झूं था हीअ असां लाइ करे हिकिड़ी वॾी अचीवमेंट आहे फिशर फोक फोरम जे प्लेटफॉर्म तां ऐं ॿियो हिकिड़ो आहे त हिकिड़ी कामयाबी आहे त अञा ताईं ते इम्प्लीमेंटेशन थियो कोन्हे पर हाणे इहा आहे की हिकिड़ो यू एन लॉ त हिकिड़ो उन्हनि ठाहे छॾियो हाणे हिकिड़ो आहे असांजा केॾी माइग्रेन जा जेका इश्यूज़ हलिया पिए इन बुनियाद खे ॾिसी पोइ फॉरम ऐं ॿिया जेका हुआ पर कामयाबी है यूनाइटेड नेशन कन्वेंशन लॉ ऑफ द सी तेज आर्टिकल सेवेंटी थ्री आन केस अगर अस माहिगीर अगर हूँ एक्सीडेंटली दे क्रॉस द बॉर्डर इफ दे आर नॉट इन्वॉल्व इन इनलिगल एक्टिविटी सजो सज लिखो पे इफ दे आर नॉट इन्वॉल्व इन इलीगल एक्टिविटी तो इट्स दिय रिस्पोन्सिबिलिटी टू रिलीज देम विद देयर विदिड अगरि ग़लती सां बि अगरि हू बॉडर पास पार कंदा या साइक्लोन ईंदो आहे या तूफ़ान ईंदो आहे त उन्हनि खे मजबू वेंदा उन्हनि खे ख़बर न छो त समुंड में त तव्हां लकीर त नथा पहुची सघो त उहो ॾुखियो आहे त हू ग़लती सां बॉडर कंदा आहिनि क्रॉस कंदा आहिनि त पोइ उन्हनि खे जेको आहे सालो साल उहो कंदा आहिनि पर हीउ हिकिड़ो लॉ अची वियो आहे त उन जा ॿई तव्हांजा पाकिस्तान ऐं इंडिया प्रिंसिपल ई सिग्नेटरी बि आहे हाणे इहा असांजी वॾो हिकिड़ो मतिलबु असां लाइ अगरि अचीवमेंट आहे की असांजे इशू लाइ अगरि आवाज़ु भुलनि की अॼु उन्हनि खे आलमी सतह ते हुनखे हिकिड़ी कानून जी शकल ॾिनी हुई आहे हाणे वरी उहे अचूं था लोकल सतह ते त हू डिपेंड करे थो असांजे मुल्क ते त हुन कानून खे केतिरो थो पाण ते अमल दरामद करे ऐं हुन जो पाबंद थो थिए ऐं हुनखे इम्प्लीमेंट करे पर इहा हिकड़ी शइ असां लाइ करे इहा अचीवमेंट आहे त आलमी सतह ते कानून त हाणे असां हुन लाइ अगरि स्ट्रगल करियूं पिया त हुन क़ानून खे हिते इम्प्लीमेंट करे ई डिटेन फिशरमैन जो करियो बाक़ी कुझु ऑर्गनाइज़ेशन में ईअं इशूज़ ईंदा आहिनि छो असीं हिते सिंध में पिया आहियूं ऐं असांजो सॼो जेको दारो मदार आहे सो सिंध सरकार सां ई आहे त ऐं असीं रिस्पेक्ट कंदा उन पाटी जी छो त उनमें उन्हनि शहीदनि जी पाटी आहे असीं चवंदा पर इन शहीदनि जे नाले ते कुझु छो उन्हनि पाटियुनि जे अंदरि कुझु अहिड़ा माण्हू हूंदा नासिर हूंदा आहिनि पार्टी जो नालो त ख़राबु कंदा पर गॾु गॾु इशू असां लाइ क्रिएट कंदा आहिनि त कब्ज़ा करे शुरू थी विया हाणे जॾहिं असांखे हाई असांखे मिली चुका आहिनि बाबा हाणे सभु फ्री ज़ोन आहे हीअ जी जॻह आहे सरकारियूं आहिनि पर आहिनि सॼो माईगीरनि जो लाइसेंस इश्यूस करे पोइ हुननि खे हाणे मछी मारणु पर हाणे आफ्टर द डिमाइज़ ऑफ uh, मोहम्मद अली शाह हुनजी वफ़ात खां बाद वरी तेज़ी सां ठीकेदारी निज़ाम वरी शुरू थियणु वञे पियो जंहिंजा असांखे वरी uh, कंसर्न आया बि आहिनि बि आया आहिनि त उहा शइ जेको आहे सो बदीन खां शुरू करण पिया वञनि वरी कब्ज़ा करणु नरड़ी वारी जेकी ढंड आहे उतां खां उनखे लीज़ करे लीज़ करे मतिलबु तव्हां कॉन्ट्रॅक्ट था ॾियो मूं <mood> वटि पैसा आहिनि त उहो ऐं सॼो कॉन्ट्रेक्ट वठी पंहिंजे हिसाब सां मच्छी जो रेट रखी पोइ माहगीरनि खे मच्छी मारणु ॾींदो जे न त तव्हां वञो बाबा ॿी हंधि हीअ ॾंढ मूं ख़रीद करे वरिती आहे मूंखे पंज साल लाइ ॾह साल लाइ हिकिड़ी मिलियल त इहे शइ असां सॼी ख़तमु करे सघूं जो हिकिड़ो त असांखे तव्हां लेबर तस्लीम कोन्ह कयो पर हिकिड़ो कुदरती असांजा जेका वसीला आहिनि जिते माहगीरनि जा पंहिंजा हक़ आहिनि पर हाणे उन ते वरी तेज़ी सां उन ते ठेकेदारी निज़ाम वरी शुरू पियो थिए तंहिं लाइ करे स्ट्रगल शुरू काका वारी तव्हां चओ जेको ऑर्गनाइजेशनल जेका इशूज़ ईंदा आहिनि असांखे उहे उहो फेस आहे हाणे काका हू आहे तव्हांजो ज़िलो सांङण आहे उनजो खिपरो आहे तालको खिपरो आहे उते हिकिड़ी काकाऊ ढंढ आहे उते वरी जेको आहे सो कब्ज़ा शुरू थी चुको आहे जंहिंजो असांजो थी चुको आहे जंहिंजो असांजो हैदराबाद हाई कोर्ट में केस हले पियो असांखे कराची आ, हाई कोर्ट वारनि जेको असांजो आहे उतां असां सॼा केस खटी सभु कुझु चीज़ूं करे पर वरी हिननि जेको आहे सो उनमें असांजो थोरो हिकिड़ो कॉन्फ्लिक्ट हलियो छो जेका ज़िम्मेदार पर्सन हूंदा या डिपार्टमेंट हूंदा आहिनि त उहो उन्हनि जी ज़िम्मेदारी हूंदी आहे की भई जेको इशूज़ आहे जेको ऑलरेडी रिज़ॉल्व आहे तव्हां वरी उनखे ॿिए ॿेर वरी हुनखे शकल ॾेई वरी कब्ज़ागिरी जी त कंदा त इनमें असांजो वरी नजमी आलम जेको हिते जो आहे फिशरीज़ जो हिकिड़ो उहो सीएम जो, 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 जो एडवाइज़र फिशरीज़ सेक्टर सॼो से ॾिनो पर इहा की पीपल्स पार्टी थैंक्स टू पीपी की असां हिकिड़ी बदीन में वॾी रैली कढी जंहिंमें पंज छह हज़ार माण्हू निकिता असां सां ऐं उन सीट तां हटाए छॾियो हाणे ॿियो को माण्हू रखियो हाणे उमेदु आहे की जेको माण्हू आयो सो असांजा इशू सो रिसोल्व कंदो त इहे इशूज़ ईंदा आहिनि ज़ारसी ॻाल्हि जिते तव्हां हक़नि जी ॻाल्हि कंदा उते भी एंटी बि ईंदा तो ए शयूं ईंदियूं